হেই হোয়াটসঅ্যাপ এভরিওয়ান, সকলে কেমন আছেন? আশা করি সবাই ভালো আছেন। আমি মিস্টার ফরহাদ অ্যান্ড ওয়েলকাম মাই ইউটিউব চ্যানেল। তো আজ যে বিষয়টি নিয়ে কথা বলতে চাইতেছি, আজ আমি কথা বলতে চাইতেছি তানভীর ইভান ভাইকে নিয়ে। তানভীর ইভান ভাইয়ের কিন্তু নতুন এক চমক এসেছে, হিন্দি গান। সো এত বকবক না করে চলেন গানের দিকে যাওয়া যাক। जाने क्यों ये लगे कि हम मिले कहीं पहले की बात है ये, दो पल की सही रातें जागू अंधेरे बिना तेरे अधूरे, कैसे जीऊं बतावे बतावे, तू लाना वो बीती यादें बरसातों की वो सारी रातें, मेरी याद फिर भी न आवे, मैनू भूल न जावे तेरे याद इतना क्यों आवे, क्यों ये दिल को ऐसे तर पावे, हर रात इतनी रुलावे, मैं मर जावा। ऐसे भी क्या था गिला शिकवा जो तू मुझे कभी न मिला, किस बात की थी মানে এক কথায় ওয়াও, মানে বলার কোনো ভাষা নাই যে আমাদের একজন বাংলাদেশের গায়ক যে জন্মের পর থেকে বাংলা ভাষা শিখে বড় হয়েছে এবং বাংলায় গান গেয়ে বড় হয়েছে। সে একটা মানে যদিও হিন্দি ভাষা পারে তবু হিন্দি ভাষার মানে একটা গান সে গেয়েছে, এত সুন্দর হয়েছে মানে বলার ভাষা নাই। তো চলেন ভিডিওতে চলেন। तू बता दे ऐसे भी क्या था गिला शिकवा जो तू मुझे कभी न मिला, किस बात की थी ये सजा, तू बता दे। मैं रात भर ये जाग कर क्यों फोन पर बस तेरी तस्वीरों को देखो और घूमो, गुजरा हुआ भी थे पल सारी मैं कैसे भुला दूं, मैं कैसे सब भुला दूं, वो बातें बीती यादें जो रुलाए हमें अभी भी, इन राहों पे इन रगों पे तेरे से ये बस गया है, तू लाना वो बीती यादें बरसातों की वो सारी रातें, मेरी याद फिर भी न आवे, मैं भूल न जावे तेरी याद इतना क्यों आवे, कि ये दिल को ऐसे तर पावे, हर रात इतनी रुलावे, मैं मर जावा। ऐसे भी क्या था गिला शिकवा जो तू मुझे कभी न मिला, किस बात की थी ये सजा, तू बता दे ऐसे भी क्या था गिला शिकवा जो तू मुझे कभी न मिला, किस बात की थी ये सजा, तू बता दे এর মধ্যে আমি বলে নেই, এইটার মধ্যে কিন্তু অল্প একটু জায়গা র্যাপ গান ছিল, তো সেটা কিন্তু জোস হয়েছে, জোস মানে এক কথায় বলার মতো কোনো ভাষা নেই, জোস হয়েছে। जिसके लिए हम जी रहे, कोई ना कोई था यहाँ
शिकवा जो तू मुझे कभी न मिला, किस बात की थी सजा तू बता दे, तू बता दे। ऐसे भी क्या था गिला शिकवा जो तू मुझे कभी न मिला, किस बात की थी सजा तू बता दे। চমৎকার ভাই, চমৎকার, অসাধারণ ভাই। মানে কখনো কল্পনাও করি নাই যে তানভীর ইবান ভাই, হ্যাঁ মানে বাংলাদেশের হয়ে, বাংলাদেশের গায়ক হয়ে বাংলা গান গেয়ে অভ্যাস তার জীবনে, সে এত সুন্দর করে মানে একটা হিন্দি গান কভার করবে। বেস্ট অফ লাক তানভীর ইবান।